प्यारे भाई और बहन मन, सब मन के जय यीशु जुहार। आज मैं गोटे नया विषय लेके शिक्षा देख जात हूँ और वो विषय हिके मंडली के विभाजन। मंडली यानी विश्वासी मन के समुदाय ठो कैसे भाग भाग हो जाए, उकर इतिहास थोड़ी बहुत यदि जाना भले हम मन बुझे परब का लगिन और का कारण से ऐसे हमरे विभाजित हो जाए। हमरे कोनो भी बार साहब में देखा राउरकेला, संबलपुर की भुवनेश्वर की और दूसरा शहर भी देखा, हमरे देखिला ढेर गिरजा मन आहे। हमार रोमन कैथोलिक गिरजा, बाप्टिस्ट गिरजा, एंग्लिकन गिरजा की जीएल गिरजा, ऐसे सब आहे। तो ये सब ये 2000 के पूर्ण इतिहास में समय समय से ये विभाजित होते जाए। से कारण से मैं सोचता हूँ ख्रिस्तीय जीवन में हमरे के भी इकर इतिहास के थोड़े बहुत जानकारी होले ई मान के बारे हमरे सही तरीका से बुझे पड़ब और अपन मंडली के बारे भी हमार जानकारी ठीक से रही। तो ये मंडली के विभाजन के विषय लेके आज मैं पहला विभाजन जे मैं कहबो पश्चिम और पूर्वी मंडली होलक। हमरे अंग्रेजी में कहा थी waste and east church. ये मंडली विभाजन सबसे पहले होलक, जेकर जानकारी सभे मन तो नहीं होला। जे मन मंडली के इतिहास पढ़ाए ना, चर्च हिस्ट्री पढ़ाए ना, उमन इकर गहराई से पढ़ाए ना, लेकिन हमरे कम से कम हाराहारी तौर से हमरे के ज्ञान रहले, हमरे भी इकर बारे जाने पर से लगिन आज हमरे मन हमार जो मंडलिया है church of west and church of east कहब, east and waste कैसन विभाजित होलक उकर आधार में हमरे मन आज ये कड़ी में शिक्षा देवा। यीशु ख्रीस्त के शिक्षा अपन चेला मन के जरिए से सबसे पहले जेरूसलम में केंद्रित रहेला, यानी चेला मन यीशु ख्रीस्त के जी उठाल पाछे जेरूसलम शहर में है और उकर आसपास में है रही के है धर्म प्रचार कर रहे। उकर पाछे पाछे जेरूसलम के पाछे अंताकिया अंटियोक शहर गोटे बाढ़ के अंदर बन गेलक। उकर पाछे पाछे करीब 300 शताब्दी आसपास कॉन्स्टेंटिनोपल, जेकर दूसरा नाम रहा बीजांटीन, बीजांटीन में भी एक ठू के अंदर बन गेलक। और उकर साथ साथ में मिस्र देश के अलेक्जेंड्रिया नामक शहर भी गोटे बाढ़ के अंदर बन गेलक। चार ठू होलक पूर्वी बटे और पश्चिमी बटे रोम गोट गोटे बाढ़ के अंदर के रूप में धीरे धीरे बढ़ते गेलक। और तीसरा शताब्दी तक ले कहब रोम गोटे ये पूर्वी मंडली के गोटे बाहरे के गोटे एक ठू स्थान रहला कहे के लेके हम निर्धारित परब। और रोम में से समय में बहुत धर्म सतावट होलक, क्रिश्चियन मन के ग्रहण नहीं कर रहे उस समय के राजा मन, और से समय में हमरे क्रिश्चियन मन के सतावट के बारे सुनीला ढेर मन शहीद हो गए धर्म लगिन, ये सब घटना मन हो है। लेकिन आगे चल के हमरे देखिला 313 ईस्वी में जे राजा रहना कॉन्स्टेंटिन, वो राजा के जीवन में गोटे घटना होला जे वो क्रूस के चिन्ह से वो गोटे विशेष लड़ाई में जीत पलाए और से खन से वो अपने हैं क्रिश्चियन धर्म के अपना लाए। तो से लगिन 313 शताब्दी के पाछे हमरे देखिला रोम में और रोम आसपास में हमार धर्म के प्रभाव और विस्तार होते गेलक। और आगे चल के हमरे देखब कैसन ये राजा कॉन्स्टेंटिन राजा और उकर आयोहार हेलेना और इमन अपन देश में अपन राज्य में कहब क्रिश्चियन मन के स्वागत कर लें और क्रिश्चियन मन के क्रिश्चियन धर्म के बढ़ावा लगिन भी मन बहुत कुछ सहयोग कर रहे हैं। तो हे लेखे देखिला पूर्वी भाग में चैटू धर्म के केंद्र रहलक और पश्चिमी भाग में रहलक रोम शहर और रोम के जगह। तो हमरे ये लेखे देखिला और 313 ईस्वी में कॉन्स्टेंटाइन राजा गोटे राजा आज्ञा निकाल जेके हमरे एडिक्ट कहिला और एडिक्ट ऑफ मिलान के नाम दिया जाहे। मिलान 12 साल रहलक उस समय में। इकर जरिए से क्रिश्चियन मन के ग्रहण कराल गलक। तो यह लेके हमरे देखिला पूर्वी और पश्चिमी मानलिटू धीरे धीरे बढ़ते गलक। और हमरे देखिला वह 300 शताब्दी के पछे पछे हैं 325 में भी नाइसिया जगह रहलक, हुआ गोटे सभा होलक। उस सभा में विश्वास के बात मान के ढेर चर्चा होलक। जैसन यीशु ख्रिस्त पिता ईश्वर से आवायना और इके पश्चिमी मंडली कहलक कि यीशु ख्रिस्त पिता ईश्वर और पुत्र दियो जन से आवायना। ये लिखे मन तनिक धर्म के बात में चर्चा होलक और फरक होलक। और भी पूर्वी और पश्चिम में फरक होलक यह सोच लेके पास्का पर्व मनाए के बारे में कौन तारीख में हम मन मनाबाएं ये सब चर्चा होलक उस समय में। और पूर्वी मंडली के जे अगुआ मन रहलाएं ये अगुआ मन सोचलाएं जे पूर्वी मंडली गोट असल यीशु ख्रिस्त के कहब धर्म के मन मनात हैं, यह सोच भी रहलक। तो ये सब धीरे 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 बढ़ते गलक। और हमरे देखिला पूर्वी और पश्चिमी में फरक मन दिसलक। जे मन अगुआ मन रहलाएं पूर्वी बाटे उमन के पेट्रिया कहल गलक और जे अगुआ मन रहलाएं पश्चिमी बाटे उके धीरे धीरे उमन बिशप के पाछे संत पापा चाहे पोप कहिला अंग्रेजी में पोप के दर्जा मन दिलाए। तो हे लिखें पूर्वी भाग टू पेट्रियार्क मन से अगुई के काम होलक और पश्चिमी बटे पोप यानी संत पापा के अगुई से मनली टू आगे बढ़लक। ये तो कैसन बढ़लक ओके हमने मानता नहीं कौन देखे पड़ा थी, लेकिन इमन दियो मिल के आगे चलत रखना है। विश्वास के बात लेके इमन संगे उतना मान मिटाव नहीं रहलक, लेकिन पाछे पाछे ऐसन होलक जैसे काउंसिल ऑफ नाइसिया कहलो उस समय में हुआ सहमत नहीं होला है। इसने हमार डॉक्ट्रिन कहिला चाहे हमार धर्म के मूल विषय कहिला ये सब लेके तनिकुन फरक होलक और मन मतभेद में रह गया जेके हमरे कहिला सिद्धांत डॉक्ट्रिन के सिद्धांत कहे परब। तो हमरे देखिला मंडली धीरे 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 दुई भाग होते जाते हैं। एखन तकले तो नहीं है रहलक, लेकिन हमरे यही करब इतिहास में जेखन मोहम्मद के अवेक होलक इस्लाम धर्म अलग सेखन धीरे धीरे ये बीजांटाइन एरिया के अपन अधीन के उमन कर लाए और उमन इसने अपन प्रभाव के भी बढ़ा लाए। ये सब इतिहास के बात है कि मैं पूरा विस्तीर्ण तो कहे नहीं पारबो, लेकिन हमरे देखा बोले इतिहास के तौर से 1054 ईस्वी में 1054 ईस्वी में मंडली टू दुई भाग हो गलक, पूर्वी मंडली और पश्चिमी मंडली। पूर्वी मंडली में बीजांटाइन राइट होलक और पश्चिमी मंडली में लाटिन राइट होलक। बीजांटाइन राइट में उमान ग्रीक भाषा व्यवहार करलाए, कारण कि ग्रीक भाषा से काम प्रभावित रहलक, ग्रीक भाषा चलत रहलक, ग्रीक भाषा व्यवहार करलाए। लेकिन पश्चिमी बाटे लाटिन भाषा व्यवहार करलाए। तो लेके भाषा के दृष्टि से संस्कृति के दृष्टि से दुई भाग होके चलना है। और पूर्वी बाट के पेट्रियक मन शादी बिहाह नहीं होत रहला है, मन ब्रह्मचर्य रह के अपन मंडली के अगुवाई करत रहला है। लेकिन हिने पासमी बाटे संत पापा के साथ में दूसरा पुरोहित मान भी धीरे धीरे ब्रह्मचर्य रह के मांडली के अगुवाई देवे के गोटे प्रथा शुरू होलक और वही लेखे बांटते गेलक। और हमने देखिला मंडली के अधिकारी के हिका, इस सवाल में हमने देखा बोले जरूर पूर्वी बाटे ईमान ईश्वर के बचान के ईमान धरलाए, लेकिन धर्म के हिसाब में पेट्रियक मन बढ़ रहा है और उमर से बढ़ के राजनीतिक नेता मान रहा है। लेकिन पश्चिमी बाटे संत पापा हैं मानली के भी और राजनीति हिसाब से भी वो बाढ़ चाहे वो मुखिया हिस्सा कह के गिनती होला। ये लेके तनिक चलाक में हमरे देखिला अलग अलग भैला। और गोटे बात हमरे मन देखा, पूर्वी मंडली में बीजांटिन मंडली से शुरू भाग में मिस्र देश के रीति नीति अनुसार सीरिया के नीति अनुसार उमन अलग हो जा रहा है। जैसे हमरे कहिला इजिप्ट में कोप्टिक राइट है और सीरियन मारोनाइट मन भी अलगा है गला है। से लेके और गोटे दाल है हमरे कहिला नेस्टोरियंस, तो ई भी मन अलगा हो गला है बीजांटिन से। तो ये लेके ई मन तनिकुन डिटेल में जा बोले तनिक कठिन है, लेकिन इसमें हमरे देखे पड़ब। और पूर्वी भाग के मंडली में ईमान कोनो कहा कोनो मूर्ति बना के बिल्कुल मना कर रहे हैं, कारण कि हमरे दास नियम के दूसरा नियम में हमरे पढ़ेला ईश्वर के मूर्ति बना के मना करल जाए है। वही आधार में ईमान कोनो मूर्ति कोनो ऐसने बनाए मन पूरा पूरी मना कर दे रहे हैं। लेकिन पश्चिमी भाग में ईमान मूर्ति के ग्रहण कर रहे हैं, कोई शांत चाहे पवित्र परिवार चाहे कोनो चीज के ईमान मूर्ति से भी आदिमान के लगिन रखला है। तो ये लेकिन हमरे फर्क के देखिला। तो ये दुई भाग होलाक गोट हमरे धरा थी मंडली के इतिहास अनुसार 1054 में, और लेकिन हमरे यदि पीछे मैं बताबूँ दूसरा कड़ी में कि कैसन जे मन एक समय में हमार पवित्र देश के पवित्र जगह मन के मुसलमान मन ले जा रहा है, क्योंकि हमार कब्जा में करी लगिन गोटे के हिसाब से कहा ग्रुप बना लाए और मन लड़ाई करके ले लाए, तो उनके क्रूसेड कहल जाएला। और ये क्रूसेड गोट 4 बेर तक होला। तो चौथा क्रूसेड में ऐसा होला कि बीजांटिन शहर के इस्लाम धर्म के आदिमान अपन कब्जा में कर लाए, से खान से ईमान उके नाम के भी बदला देना है, उके इस्तानबुल कहलाए, जे खान वह मन के अधीन में आहे राजनीति हिसाब से। तो प्यारे भाई और बहन मन ये तनिकुन शायद बगरा डिटेल में गेले चाहे बगरा हमरे मन यदि कहा बोले तनिक कठिन लिखे है, लेकिन शुरू के मंडली के हमरे देखा बोले पूर्वी मंडली और पश्चिमी मंडली भाषा के तौर से, परंपरा के तौर से और हम संस्कृति के तौर से अलग अलग हिसाब से वो बढ़ते गलक। ये सबसे पहला हमार मंडली कहा दुई भाग हो गलक, पूर्वी और पश्चिमी। और एगो होलक 1100 शताब्दी में, और एकर असर रही गलक हमार मंडली में। सेकर से हमरे ई पहला डिवीजन चाहे पहला जे विभाजन होलक ओकर बारे जाना थी चाहे जाना ओकर बेस हुई। तीन टू विषय लेके भाग होलक मंडली। एक तो रहलक डॉक्ट्रिन जेके हमरे सिद्धांत कहिला, दूसरा रहलक अधिकारी अथॉरिटी के अथॉरिटी ही कहे, और तीसरा रहलक कैसन मंडली के परिचालन करल गेलक एडमिनिस्ट्रेशन, चाहे संत पापा मन कैसे उनके अपन मन के बिहेवियर चाहे मन के चलायक के गोटे रहलक ओकर में फर्क होलक। ये लेके हमरे देखा बोले हमार मंडली ठू शुरू में है, शुरू में कहले करीब 1000 साल पछे ऐसा हमरे दुई भाग होए देखिला। तो आज मैं ई पहला विभाजन के बारे बतालो, ई तनिक कठिन होए पड़ेला, लेकिन धीरे धीरे ई बारे आगे जा बोले शायद मैं सोचना और तनिक बुझे परम। और ई पूर्वी मंडली गोट जखन हमरे देखिला 1453 ईस्वी में जखन पूर्वी भाग में हम ओटोमान साम्राज्य के प्रभाव डालक खाने एगो पूरा पूरी पश्चिम से अलगा हो गलक। तो ये रहलक इसके मंडली के इतिहास। हमरे अपन जीवन में खुद हमरे देखिला अपन जीवन के गोटे इतिहास है, कौन अनुष्ठान के इतिहास है, कौन बेरा शुरू होला कौन बेरा आखिरी होला। लेकिन मंडली के इतिहास भी शुरू होलक यीशु ख्रीस्त से आगे बढ़ते गलक। हमरे प्रेरितों के पुस्तक में एक्ट्स ऑफ the apostle पुस्तक में मंडली के इतिहास के पाविला। तो है इतिहास से बढ़ के हमरे देखिला कैसे 300 शताब्दी में का होलक, तारे पाछे जखन मुसलमान मन के प्रभाव बढ़लक कैसे निकर हमार मंडली लगिन प्रभाव होला, ये सब के देखा के और कैसे भाग हो गलक संस्कृति और भाषा के आधार में। एक बारे में आज हमरे मान सुन ली और मान कुछ जरूर कुछ न कुछ बुझे पड़ब और इकर से हमरे मान आगे चल के और हमरे विस्तीर्ण ढंग से रौरे मान के बता। आज के ये प्रोग्राम रौरे मान सुन ली, रौरे मान के धन्यवाद।